हेलो एवरीवन, जोहार, नमस्कार। मैं टीआरबी और सबके स्वागत जनाथी आदिवासी live blog YouTube channel में। और आज हमने एक अद्भुत मतलब अद्भुत चीज़ दिखाई जाथे, जो कि हमनी के घरे खाए ना और हमनी बोल के ना हो, हमनी के जितना भी आदिवासी मन हैं, सबे मन ये चीज़ के खाए ना। तो इठू है के घोंगली और के हमनी नदी से उठाई के आईनी। हमनी के सामने एक ठो नदी है, नदी से उठाई के आना है इठू के। और ये जितना भी घोंगली है, सब जिंदा है। और इके हमनी काइले आईनी और काइले आइन के इठू के हमनी ऐसा एक ठो साफा बाल्टी में भिजाई के रख दी और भिजाबो, काहे कि इमन जोन ठो के खाए ना, बालू सालू जे मना है, सब पानी में 3-4 दिन तक ले हमनी के सफा हो जाए। और उकर पीछे हमनी इठू के यहाँ काट के ई सब है। इकर जोन के पीछू बटे है, इठू के इतना मन काट के फेंक देबो। और इकर जोन ठो के ठेपी है, इटो घुचाई के हमनी बनाई के खाबो। तो मैं ई ब्लॉग में राउत साहब के फुल प्रोसेस तो देखाबो, कैसन बनाना और कैसन खाए ना। इटू के खाए वाला सिस्टम भी दूसरा है। इटू के मुख में लगाई के ने टाने पड़ेल। ओहे एकर नाम है के घुंगली सोरपा। सुरुप सुरुप करके टाने होल। केकर केकर ई चीज़ तो फेवरेट है के कमेंट बॉक्स में जनाबा। ठीक है, घुंगली सोरपा। एखन चला थे काटे के काम। घोंगली के हमने पीछे हमनी मौसी काटा थे, पीछू बाटे पकड़ते और इके काट के और फिर से हमनी बॉईल करबो। इके बॉईल करके जोन कि घोंगली के जोन ठेपी माना है, उके घुचाई लगिन। हमनी के कढ़ाई भी गरम हो गए और तेल भी। और यहाँ एखन वर्तमान मसला देवल जाते और मसला में स्पेशल कोनो असन ना के, हमनी घरे जोन टू खाइल जीरा, धनिया, गोलमरीच उ सबे दे के पिसाला है मसला टू, और उसन कोनो स्पेशल ना के। और अच्छा से भाज के संगे हल्दी भी दे के भाजे खोल, काहे कि सब्जी में जोन टू की काचा काचा हल्दी के सेंट टू ना आवक, जे हल्दी देवल जाते अपन जितना खाल सुविधा अनुযায়ী। अच्छा से मसला के भाज के ऊपर पीछे हमनी जो कि हमनी बॉईल कर रही घोंगली, एसामिस में खामुक भी बोले ना, एखन घोंगली के देलक। थोड़ा समय भजे के पछे हमनी आलू बॉईल करके ओके चोखा टाइप के चोखा नियर बनाए रही और ओकर संगे है बिलाती और काट के ओके भी देवल गेलक। तो जखन झोल होय मन झोल बनी तो सेखन मतलब आलू संगे आलू के रखू और आलू और बिलाती के रखू, दूसरा फ्लेवर और टेस्ट निकली, सेहले ये सब चीज़ के देवल गेलक। मैं इंट्रो में बोल रही जे इठू सब आदिवासी मन खाएन, तो इठू गलत बात है के सब नहीं खाएन, किंतु प्राय मन खाएन। और मैं जानन जे इठू प्राय मन के फेवरेट है के इठू घुंगली सोरपा, एसामिस में खामुक बोल के भी बोले ना। एखन पानी देवल जाता है, पानी दे के हमनी कम से कम हमनी 20-30 मिनट मन हमनी ओके सिजाबोय। वैसे भी हमनी आगे सिजाई ले फिर भी। और एक बार हमनी एखन धनिया पात भी देती और करी पत्ता भी देख पड़ेल। A few moments later. हमनी के एखन हमनी के घुंगली सोरपा रेडी हो गेलक। और मैं एखन चूल्हा के ऊपर से लेवा थी टेस्ट करे के ले।